ठीक है जी। Hello, hello, hello. हाँ जी, बोलो। Hello, hello. जय जोहार काका। जय जोहार। ले। कते कर? अच्छा, इसके बाद ना ये बच्चे बहुत देर से कर रहे हैं इधर एक। मैं ऋतुराज साहू। हाँ, इधर। कसडोल ले आए हंव। हाँ, बोल भाई, कहाँ से ऋतुराज? मैं अइसे मुद्दा ला लेके आए हंव, जेन हमर छत्तीसगढ़ के 3 करोड़ के चिन्हारी के मुद्दा हे। हाँ, बता भाई। हमर ये मुद्दा हे कि आप अंग्रेजी मीडियम के आत्मानंद खोले हो, हिंदी मीडियम के आत्मानंद खोले हो, कॉलेज खोले हो, तो छत्तीसगढ़ी माध्यम के घलोक स्कूल खुलना चाहिए। अउ संगे संग ये हे, अभी सब चुनाव में आही, तो सब पार्टी चुनावी में छत्तीसगढ़ी ला बउरही, लेकिन कोनो सरकार में हिम्मत नहीं हे कि वो छत्तीसगढ़ी ला माध्यम में स्कूल में लागू कर दे। देख, अभी वो लड़की कितना एमए पढ़े हंव, 380, 1500 लइका मन पास हो गए। अब ओकर भर्ती कर, तो मैं भर्ती करे घोषणा करे। तोला जानकारी होना चाहिए कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा ला राजभाषा बनाए बर दू बार ले अशासकीय संकल्प ला रहे हन छत्तीसगढ़ विधानसभा में, तब जाके वो बने। अब छत्तीसगढ़ के राजगीत, अभी 16 प्रकार के जेन भाषा छत्तीसगढ़ी बोली भाषा हे, तेकर शब्दावली के चयन अउ ओकर प्रकाशन अउ पहली कक्षा में पढ़ाई ओकर मातृभाषा में होथे, मातृबोली में होथे, प्राइमरी के। तो धीरे धीरे क्रमवार बढ़ही हे अउ निश्चित रूप से तोर चिंता बहुत वाजिब हे कि हमर छत्तीसगढ़ी में भी पढ़ाई होना चाहिए। तभी शुरुआत हमन करें, आगे बढ़ाबो ओला। बहुत बढ़िया, धन्यवाद। अब ये तरफ जाओ भाई।